વચ્ચે ફૂલ સ્પીડે કાર ચાલકે 2 થી 3 બાઇક ચાલકને અડફેટે લીધા છે। લસકાડામાં અકસ્માતમાં 2 લોકોના મૃત્યુ થયા છે। એક મહિલાને ઈજા પહોંચી છે। સિગ્નલ બંધ થાય તે પહેલા જ નીકળવાની લાઈનમાં એક્સિલેટર દબાયાનું કાર ચાલક રટણ રટી રહ્યો છે। લસકાડા પોલીસે કાર ચાલકની અટકાયત કરી છે। તો સુરતમાં રફતારના કહેરના કારણે વધુ એક અકસ્માતની ઘટના સામે આવી છે, જેમાં 2 લોકોએ જીવ ગુમાવવો પડ્યો છે। ત્યારે કાર ચાલકની અત્યારે અટકાયત કરી અને વધુ તપાસ શરૂ કરવામાં આવી છે। संवाददाता मनीष फोन लाइन पर जोड़ाયેલા છે। मनीष, सूरत शहर में लसकाड़ा अकस्मात की घटना सामे आई है। उतावळनी लाईमां अकस्मात थयो छे, जेमां 2 लोकोए जीव गुमाव्या। जी बिल्कुल, बात करिए तो सूरतना लसकाड़ा विस्तारनी आ घटना है, जहां कार चालके छे ते बेगत रीते जे कार हांकीने 3 लोकोने उडाव्या हता। तेमां 2 लोकोना घटना स्थळे ज मोत थया हता। एक महिलाने गंभीर ईजाओ आवता तेने होस्पिटल खसेडवामां आवी छे। घटनानी वात करिए तो लसकाड़ा सिग्नलनी उपर ज्यारे आ जे सिग्नलनुं ड्युरेशन बाकी होय त्यारे कार चालके छे ते ओवर स्पीडिंग करी हती अने सिग्नल क्रॉस करवानी कोशिश करी हती, त्यारे एनी लाईवमां आज लोकोने उडाव्या हता। समग्र मामले लसकाड़ा पोलीसे अत्यारे अकस्मात मौतनो गुनो नोंधीने आ जे आरोपी छे तेनी अटकायत करी छे अने त्याना लागेला सीसीटीवी खंगारवाने तपास हाथ धरी छे के खरेखर आ कार चालके अकस्मात कर्यो तो कई रीते अकस्मात थयो। त्यारे कार चालकनी प्राथमिक पूछपरछमां तेणे कह्युं हतुं के एक्सिलेटर वधु दबाववाथी जे कार छे ते जे कहेवाय के बेफाम थई हती अने आ अकस्मात थयो छे। त्यारे हाल तो लसकाड़ा पोलीसे वधु तपास हाथ धरी छे। जी आभार तमाम विगतो माटे। અને હવે નજર કરીએ